अपन गाँव। भूल गलिए पीपरा के छैया, भूल गलिए जान अपन गाँव। अब तोर भूला पड़त जान गे, अब तोर भूला पड़त जान गे। चल गेल करके बदनाम, अब तोर भूला पड़त जान गे। चल गेल करके बदनाम, अब तोर भूला पड़त जान गे। डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा टिटोल। मोबाइल नंबर 8092293257। किस्मत में लिखल नहीं रह तोहर साथ गे, बीचे सफर में जानू छोड़ दिल हाथ गे। किस्मत में लिखल नहीं रह तोहर साथ गे, बीचे सफर में जानू छोड़ दिल हाथ गे, छोड़ दिल हाथ गे। भूल जेबो बीतल समैया, भूल जेबो जान तोहर नाम। अब तोर भूला पड़त जान गे, अब तोर भूला पड़त जान गे। चल गेल करके बदनाम, अब तोर भूला पड़त जान गे। चल गेल करके बदनाम, अब तोर भूला पड़त जान गे। चल गेले करे जावा पवन गे, तोरे खातिर जान अपन दे जाबो परान गे। हमारे चल गेले करे जावा पवन गे, तोरे खातिर जान अपन दे जाबो परान